जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं योगेंद्र अंधारे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह किहीन कि ए महीना के 22 तारीख के अयोध्या म रामलला के प्राण प्रतिष्ठा ह देश के करोड़ों लोगन मन ल एक सूत्र म बांधे हे। आज आकाशवाणी ले मन की बात कार्यक्रम म राष्ट्र ल संबोधित करत हुए श्री मोदी ह किहीन कि देश ह ए अवसर म सामूहिकता अउ एक अलग शक्ति दिखिस, जेन ह विकसित भारत के संकल्प के प्रमुख आधार हे। मन की बात कार्यक्रम म प्रधानमंत्री ह आयुष चिकित्सा पद्धति म चर्चा करत नारायणपुर के वैद्यराज हेमचंद मांझी के विशेष रूप ले जिकर करिन। एमन ला पद्म सम्मान दे के घोषणा करे गे हे। प्रधानमंत्री ह किहीन कि हेमचंद मांझी ला नारायणपुर म गरीब मरीज मन के सेवा करत हुए पांच दशक ले जादा के समय होवत हे। उहें, प्रधानमंत्री ह मन की बात के कार्यक्रम म हमर हाथी हमर गोठ कार्यक्रम के घलोक उल्लेख करिन। प्रधानमंत्री ह किहीन कि लोगन मन ल कार्यक्रम म बताए जाथे कि हाथी मन के झुंड जंगल के कते डहर ले कते डहर गुजरत हे, एखर ले लोगन मन सावधान हो जथे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह काली 29 जनवरी के परीक्षा पे चर्चा कार्यक्रम म पढ़इया लइका मन ले गोठबात करही। कार्यक्रम के सीधा प्रसारण दूरदर्शन के राष्ट्रीय चैनल, दूरदर्शन न्यूज, दूरदर्शन भारत, यूट्यूब अउ MyGov.in के जरिया होही। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज रायपुर म कंवर महोत्सव सम्मान समारोह के शुभारंभ करिन। ए मौका म मुख्यमंत्री ह टाटीबंध म कंवर समाज के भवन के विस्तार बर 50 लाख रुपया राशि दे के घोषणा करिन। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ल चिट्ठी लिख के अयोध्या धाम म श्री रामलला के प्राण प्रतिष्ठा कार्यक्रम के बने ढंग ले कार्यक्रम संपन्न होए बर छत्तीसगढ़ के लोगन मन डहार ले शुभकामना दीन। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज रायपुर म ए बछर पद्मश्री सम्मान ले चुने गे छत्तीसगढ़ के तीन हस्ती, नारायणपुर के वैद्यराज हेमचंद मांझी, रायगढ़ के कत्थक नर्तक रामलाल बरेठ अउ जशपुर के समाजसेवी जागेश्वर यादव के सम्मान करिन। अउ प्रदेश के पहली आयुर्वेद विश्वविद्यालय राजधानी रायपुर म खुलही। शिक्षा मंत्री बृजमोहन अग्रवाल ह रायपुर के शासकीय आयुर्वेद महाविद्यालय दो दिवसीय आयुर्वेद एलुमनी मीट स्वर्ण कुंभ में शुभारंभ करत एकर घोषणा करिन। ये रिहिस अब तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।